का झगड़ा कइले बाड़ू तो हम लोग का झगड़ा माने इहे दिन देखावे खातिर हम सीख के लिए रनी ना जी बोली सुनम हम ना रोला लेके बाहर जाएंगे ओइ जरा ओरा बनाई में ही गट गट लिली हन हम बना के कहते हैं आखिर तो ई बताओ आज ले कमा तो तोहरे के नु देता नहीं हां कमा के देत नहीं तो तहरे के नु करतन जा के करे अपना भैया पढ़ाई ला लिखाई ला के करे माई बाबू हते चुके छोड़ के तो ओकरा बदला में हम कइले नहीं छी तो ओकरा पहले बनी तो ओकरा बदला में तू पैसे कह देल त कमा के दे आज मेहरारू वाला होला पक्ष लड़े हम तो दिन से मेरा में तो ओकरा खातिर तो बवाल करबू बवाल करबू ए बबुआ हम ना जाने कहीं तो तू ऐसे करबा जो घर छोट रहत ए भौजी तू ही नु बारू हमरा के बढ़िया ले करियो हम गांव मोहल्ला के देख देख के नु कहीं तो जाए तो गांव मोहल्ला हंसे मत आज बबुआ मेहरारू वाला होला अरे चाटा इनका के लेके हां तो बुझात के ऐसे ही कइले बाड़ू कइले नहीं कि हम तारा के का कइले बड़ा तू ही धोले बड़ा का तो बाहर हो गए रोकड़वा के लेत रहल रोकड़वा के गिनत रहल रोकड़वा कौन महीने ले कमा तो कितना दिन ले कमा तो अरे तो कितना दिन ले उतना कमा के कुल देर में हिसाब दिए बड़ा कहत नहीं ना लेके चाटा इनके के चटिया तारा के चटिया का बड़ा सुघर बारू के काहे अरे तू ही सुगर बारू देखत नहीं कि सुगर बारू अरे ना हो तू ही तो पार्वती मैया बारू तारे के लेके आदमी देख गई ना मेहराज तो पार्वती के तू ढेर मत बोलो चलो हम निकाल अपन आगे बनी खाई देखी जी ए बड़ा साल का होई ठीक बनू लड़खा नैहर में तो पूरा चर्चा रहे हाला रहे सुघराई के देख लीजिए ससुर में सब बहुत बाउर हो जाए देखो बाबूजी ऐसे बोलो मत हमर ये बहुत ज्यादा अरे मेहरारू के तो तू पक्ष लेके लाया तो तू सही बुझ लगा तो मेहर माऊ का कर हम रोज हो खड़ी दम दिया तुम दिया हां यार मेहरारू कोला हो गेलो आ कालो घर भैया भज रहे भैया कितने ए बड़ा से ए बड़ा से ना एकर मुंह लौके के चाहिए ना एकरा में हम खाइम अलगा बनाई में अलगा रहम अरे जो रहिए ते अलग जो रहम ना हो पाइले तनी हेकरा हेने आज में नो तो धक दुनो के गोट काट काहे तो बाबू घर में रही तो घर में खाइयो तोर बाबू के लिखाइल बका काहे ने के लिखाइल हम हम बाप हम बाप पे देबे नो मार मुंह फाटिए जाई बाबू मार देम नो की फाटी जाई देखिए प्रधान जी के बुलाई हिस्सा लगवाई ना छोड़ा आज के बाद से आज तू अपन मत देख के बोलत है बुझा तो जाई बढ़िया दिन रखे हां तू चल घर में हम अपन अलगा खाई तो तू अपन अलगा हां जा अलगा खाइयो जा हां जा देख ले तू कितना दिन अलगा खाइबो आई प्रधान जी आई ये फैसला होइए जाओ बैठी आवल हो कहां पर लो एक बार फरियाइए ली आवल हो आग नहीं लिया के हां तेबरा आई बड़ा फैसला होइए जाओ गोड़ लगा तो निकल रहा काहे विवाद कर लेलु हलो काहे विवाद भइया बताई आज के जमाना ये चलल बा ना तो बड़ नु काम करियो छोट गोट टंगरी पसार के टंगरी पे के सूत ना नहीं तो ठीक ना नहीं तो है ई ठीक नहीं है त ई ठीक बा ई छोटकी के तबीयत खराब बा तू घर ही गरी है बू ना तो सुध इहो मुंह ठीक से नहीं खाली है। कह देती नु कि हां छोटकी उठाई कर दे त हम ना कहती तब नु गरी आईती जाने ये कुल हमरा घर में डरामा बाऊ है ना डरामा ई बानू प्रधान जी की दिन रात गरियावत रह तरी कितना केहू सही जी माने उतना दिन से हम मरद कमात रहल त इहे नु रखत रहली एबरा मरद हमके 2 रुपया देता त इनका के जलन होता थे अच्छा सुनो लो हमार कहना में है बा कि जौन भी विवाद बा उ ज्यादा दिन ना टिकेला तो हम लोग आपस में एक दूसरा से क्षमा मांग के फिर से एक में रहलो हां माने जब नहीं के बुझाइल इनका मर अपना मरद के कमाई पे घमंड बा हमारा नु मरद के हमर खेतिए में पे घमंड बा बुझाइल तय करेगा ही उपाय बा जब क्षमा दोनों का बनी जी अरे का हो अरे का होई लाइने की का हो गई घर में ये अलग के बात हो गेल बबुआ और बड़का हो गेल बड़ ना ठीक बा ओई के तनु हम आइल बनी अब हम बोली नु जब किए हो अलगा ना कराई तो बवाल कराई मुड़ी कटावल कराई ना तू बताबो ना चुप रहो अब हम बोलो तनी आ सुनो लो अलगा होके के बा जी अरे छोट रहलन तो कमाए लगलन कमात रहलन तो देहलन तारा के लेकिन पलला पोसला तू ही हम वही लेकिन ई जौन बा विवाद तो लंबा हो गई अब एकर एक ही उपाय बा कि अलगा हो जालो ठीक तारा घर दुगो घर बा जी तो पूर्व वाला तहार हो जाओ हाँ। बड़ बड़ो हां आ पश्चिम वाला तहार हां मंजूर बा एकरा में कोनो आपत्ति नहीं कोनो दिक्कत नहीं ना। का हो ना हमरा कोनो दिक्कत नहीं है ठीक आ बर्तन बर्तन के नामो मत ले हम ई सब हमरा नैहर के ह आ उ अपन जो नहीं लोकर नैहर के मिलल नु दूगो छिपा मिलल बा एगो कटोरा धइले के बक्सा में तो वो ना ले जी के बा देखी हई बर्तन इनकरा हौ जोन रखल बाटे वो हमर सास के देवल त उ त हम लेबे करब का सास तोहरे रही हमार ना रही एगो लेबे करब सास रही तोहरे हो तो सास से हो तो हिला हई ना ले हमरा बड़ी का वाला चाहिए काहे हम पड़ी ना ले हम हई देखा कोई तो हम कबीर दे अपने मेहरारू को समझा दे बाबू तू ही कोनो कम बाड़ू काहे ओकरे मुंह चक बोल बा ओकरे मुंह छछलो बा तू बढ़ी के लिए हम खराब कर ले हम अरे नहीं, हमारा के काहे खातिर बोलै
सो जब अपन आई फरिया ले सतो चुप रहो काहे के तुम चुप चुप रह रहो चुप चुप हमरा क्या चुप हम रहो चुप अच्छा बोली बोली हम कुछ बोली हाँ बोली अब सुना सो सास के दिहल दुगो बर्तन रहल ह हां तो मैं निमन बाउर वाली बातिया नहीं थे अब तू कहता रू कि हई लेबू कहता री कि हौ ले तो एकर एक ही उपाय बा कि ई बर्तन बेच दलो हां बेच दे हाँ आधावा दोनों जन के दाम दिया जी ठीक ठीक बा ठीक है बाबू हो जाओ तू ई मानत रू कि हम उनकर नैहर के बर्तन ह हाँ तो ऊ तो उनकर हो गई हाँ उ ना चाहिए ना चाहिए ना। आ तहार बर्तन तहार हो हाँ गई हमरा लगे चाही कैसे कूड़ा पर थरिया के धले बे हमार तो तसली फूट गइल छिपा अब छिपा फूट गइल बउगे तो कही कहां ले ले कैसे ओकर मोबाइल लेबे खातिर हती बात अरे ले जा ना तुम्हें फरिया छोड़ो मुखिया जी बानी ना हाँ अब फरियावे जब बैठल बन तो फरिया जाएगा जी। तहार बर्तन तहार हो गई तहार बर्तन तहार हो गई अरे जो छीपा लोटा माने बर्तन तो बताइए गई जी जी चौकी उकी बा कुछ चौकी कहां ले बउगे बूढ़ी रही त बाजी प्रधान जी दूगो खटिया बा हाँ तो ठीक बा अरे तो दूगो बा तो का एमे झगड़ा करे के बा तू को खटिया बतेगो तू ले लिएगो हम अपन हाँ, ले हो लेबे गई करब। ठीक छत के सीढ़ी जौन बा हाँ ताना पर तो दोनों आदमी चढ़ी दूगो सीढ़ी तो बनी ना ना हां तो यो बात कह दी जब हम आई में जाइन ते कर नहीं के जाए आवे थी हम जब हम जाए जाए में त एकर शकल सूरत ना अरे हम तो सही तो नहीं के देखा चाहत तो चलो तो इहो ताकत फरिया है। गई एक दूसरा के केहू देखले नहीं के हाँ, हाँ, चाहत ठीक और ही कोनो चीज बा साज में बना कल हमार हो गए कल हम गलवैले बनी अपन दाम से गलवैले बनी हम बाजी ओकर पास पैसा घड़ी के ना देले बनी। रहे कल गड़ अच्छा हमें पैसा हम नहीं मिले ले पैसा मिलल तो बना के खिएले रहे मिस्त्रियन के त तू है खिएले साल रहे। कनी बाड़ू हमरो मारत के में दाम लागल बा हम लेबे करब तो हम पैसा दे बना के खिएबो करी अच्छा रह कल चले बुढ़ा रह चाइबू रह हाला मत करो कॉल के समस्या के निदान है बा कि सुबेरे एक जानी नहीं है पानी उनी भरी है और साझी खाने एक जानी हम हम सुबेरे सुबेरे ना हम सुबेरे हम सुबेरे ना है हम देखी जी हम अपने नई घर में सुबेरे उठे नहीं ना हम सुबेरे ना है हम सुबेरे नहीं हम सुबह हमें मारत के भोरे नौकरी भोरे पर जाए रहेला जी भोरे भोरे जाके पूजा पाठ कर हम पूजा पाठ करे नहीं सुबह दादा, हम हमारे सुबह सुबह ई तो सुतर है 10 बजे ले अच्छा, और उठिए हुरली ई तो नहीं चुप बना रहो सो, चुप पागल कदम से तन के हमारे के हमारा इलेक्शन लड़े के बा तो सुना सर कॉल में बंटवारा ना हुई अब कॉल हम उखड़वा दे तनी आ जब हम प्रधानी जीतब हाँ दोनों पार्टी उठ दी जब हमारा के हम प्रधानी जीतब तो दोनों के एक एगो कॉल गड़वा दे ठीक बा ठीक ठीक बा ठीक ठीक ए मिस्त्री के बोलावा कॉल भरावा पहले ठीक ठीक अब विवाद ना होई ना ना होई कोई भी हेजल हेने नहीं न ते ना जेनु काहे पे ना बची न हमको कोड़ काहे उठा ना ना, ना। ओहु पाद वाले आगना में भी आधार है तो हे पे काहे के बची हम यो ढलवाले बनी त अरे जा दे का झूठो के तू तनी तनी बात के तो जब हम ना रहम तब बैठी हम हाँ, बैठल रहम त ना तो बैठी तारा संगे तो तार शकल नहीं खे देखल चाहत ना तू ओकर शकल देखल चाहत तारू तो कैसे एक दूसरा संगे बैठबू अरे नहीं की जाना आजकल मुंहवा पे चिकना दे जाता अभी कैसे चुपचाप ताकतिया और ओकर सुट्टुर जबान चलत रहे कैंची नहीं हमें चलाई ना ना, करिए बुता अब निमन अरे तू चुप रह ना अब मत तुम चुप रह लो आ तो लो बबुआ दोनों जना अपना अपना बेकत के संभाल लो जी ना तो जौन लूर लुफुत बाई मुहले पर जाई वाली बात बिया नु हाँ हाँ ई ठीक बा ना कतना लोग आ गइल बा पंचायत लखा पंचायत ना भइल तो हम लोग का लाज लहज नहीं खेला गो बाना तो हम लोग के सोचा तो हम लोग के मेहरारू सुटुर बोलतिया खाली ओकरा कमी से ओकरा रुपया के अहंकार हो गइल बाटे आखिर तो उनको रहनिया उसे मत हम का करी अच्छा चलो लो कब अपने मेहरारू के दोस्त ना दिया उन करे रहनी हमारे तो रहनी। चुप रहो सुना हो गई जी। आ कल के एगो विवाद रहल हो तब कल जब प्रधानी जीतब हाँ। तब दोनों जना के एगो ठीक बा चली मुखिया जी ठीक ठीक है एकदम आ तू मस्त्री बुलावा आ कल खबर प्रधान जात ने आजे बुलावे हाँ, तो हाँ। मिस्त्री के आजे बोला कि प्रधान जी खुश आजे रहो कर देनी हम मेरा कर देनी आजे हमारे के वोट दिया ठीक ठीक बा चली प्रणाम ठीक हो गइल जी आ हइले लेके म देखनी ना कैसे लाते ले बर्तन के मतिया जो ले मारत में नु बर्तन लाते ले तोरा वसई करम में रही नु तो तोरा लाते ही अब बर्तन पैसा मारत लाके मारो अरे हां भिरिया हां ना तो धक तू जबान में खींच ले या संहार जा मेरा रुक संहार हम ना जाननी कैसे करवा जा चली चलो तू चल कहां जातन होने चली घरे में आज जाते हम तनी खेत घूम के आवती जा जाई